सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश भर में कृषि बिल के खिलाफ विरोध प्रदर्शन तेज हो गए। 12 विपक्षी दल राष्ट्रपति रामनाथ कोविंद से लगौतन गुहार। कृषि विधेयक बिल पर हंगामा और तोड़फोड़ करे वाला निलंबित 8 गो सांसद। संसद भवन में गांधी प्रतिमा भी अनिश्चितकालीन धरना पर बैठ गए। पहिल बेर 2 गो महिला अधिकारी लेफ्टिनेंट कुमुदनी त्यागी और रीता सिंह नौसेना के युद्ध पोत पर तैनात करल गया। देश भर में कोरोना मरीज के संख्या 55,26,538 तक पहुंच गया। अबले 83,379 आदमी के जहां कोरोना से मौत हो गलक है, वहां 44,44,462 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में 1,69,856 आदमी कोरोना संक्रमित है, तब 870 आदमी के कोरोना से मौत होलक है। 1,55,824 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। डीजल के दाम लगतरिए चौथा दिन गिरल। ई महीना में 2 रुपया 13 पैसा डीजल के दाम नीचे गिरल है। दरभंगा में 8 नवंबर से विमान सेवा के बुकिंग शुरू हो जाए। बिहार के बीएड कॉलेज में दाखिला ले प्रवेश परीक्षा आज 278 केंद्र पर 14,233 परीक्षार्थी लेतन भाग। महाराष्ट्र के भिवंडी में 3 मंजिला घर गिरे से कैकन आदमी के मौत हो गई, तो कितना लोग अभियो जिंदगी और मौत के लड़ाई लड़ रहे हैं। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,12,74,861 तक पहुंच गया। अबले 9,65,635 आदमी के जहां कोरोना से मौत हो गया, वहां 2,28,51,700 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। चीन के गुइझोंग प्रांत के पानसी गांव में हार्वेस्ट फेस्टिवल के आयोजन कयल गेल, जेकरा में किसान सभे पारंपरिक कपड़ा पहन के नाच करत हन और अच्छा फसल के भगवान से कामना करत। पाकिस्तान के प्रधानमंत्री इमरान खान के हटावे ले विपक्ष लामबंद हो रहा है। दुनिया के सबसे बुजुर्ग महिला जापान के 117 वर्षीय केतना का हथन। 4 बच्छर में 2120 पाकिस्तानी के भेटायल भारतीय नागरिकता। दाऊद के फाइनेंसर पर नजर रख रहा है अमेरिका। गया जी के विष्णुपद मंदिर और बोध गया स्थित महाबोधि मंदिर के कल कपाट खोलल गए। मुख्यमंत्री नीतीश कुमार आज करतन फल्गु नदी में रबर डैम के शिलान्यास। गया जिला के 156वां स्थापना दिवस 3 अक्टूबर के एकदम से सादा सादी मनावल जाए। इस अवसर पर कोई कार्यक्रम के आयोजन न करल जाए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में कल रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु एगो मैच में सनराइजर हैदराबाद के 10 रन से हरा दिलक। आईपीएल अंपायर के गलती के चलते जीतल मैच पंजाब 11 दिल्ली से हार गया। नोवाक जोकोविच के फिर से भेटायल चेतावनी। इटेलियन ओपन के खिताब हापेल और जोकोविच जीतलन। स्पेन में आयोजित दौड़ प्रतियोगिता में गलती से पीछे छुटल एगो धावक के प्रतिद्वंदी आगे करके रेस जितौलन और खेल भावना के परिचय दिलन। जहां तक मौसम के सवाल है, गया जिला में 47 mm बारिश होल है और मौसम विभाग के अनुसार 146 mm बारिश होने के उम्मीद है। आसमान में अभी बदरी है, छिटफुट पानी बरस रहा है और चली चलित अपने सभे से नहीं हो रहा। मुंह और नाक पर मास्क लगाथे, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे। काहे से कि कोरोना के जबले टीका या दवाई ना निकला है, बचावे कोरोना के टीका भी है, दवाई भी है। और चले चले एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन का के राम राम।